अरे बाप रे बाप। हमारा ये सुन लंगड़ आदमी से एगो माल पट गइल बिया। देह में 11,000 करेंट दौड़ता, अभी ले नहीं खेल। अरे जल्दी आओ, कितना इंतजार करौली। आ गइलू जल्दी चलो है जंगल में मंगल होखो। धन भरल बाटे दौलत बेशुमार बा हरि के भजन बिनु जिंदगी बेकार बा भाइयों। अरे बाप रे बाप के रियल बानी रे। अरे बा जोगल आप का बानी। अरे बाप रे बाप मिले तुम्हारे नाटो बाल ब्रह्मचारी। हे भगवान हमरा के तू दर्शन ना करौलो। हम उठे बिया खोईती स्वागत खेलती। अरे भगवान हमार जिंदगी के पार लगो भगवान। हरिओम प्यार में दिल दे दिया। आर बा ए जब मैदान कटल रोडवा बा काटू लो पगला भाग ये जो इमरजेंसी बात होता भाग। इमरजेंसी होई कौन जानवर हो? मेहरारू है। मेहरारू कहार हो हमार मेहरारू ना है पागल है। ओई डगावरा को पागल कोटे बाबू। पीएमसीएच में डॉक्टर हमई रहनी लोग के हेटे इंजेक्शन होवी सब पागल बाड़ो। हाय बा इनकर मुंह केने बा आए आ कब घरे जइबो लो? ए तू जो हमनी के जंगल में मंगल को के जाम जा। जंगल में मंगल कर बोलू। हां हमरो के जंगलवा में मंगलवा करा दरा। जो तेहू कोली ए नाती हम प्रसादी हैं कि गांव भर बटब। ओए इनका का मरलू हमरो का मारो। पागल नाती ना तो तोल के मुंह में गंगा भाई दोनों हमके पागल क दियसन।